टंडो मोहम्मद खान में 3 सैनिटरी वर्कर्स गटर साफ़ कंदे साह बुसाजण सबब फौत। सैनिटरी वर्कर्स मस्जिद अक्सा चौक वटि गटर साफ़ कंदे साह बुसाजण सबब बेहोश थी विया। 1 कलाक खां पोइ 3 ॼणनि खे गटर मां कढी अस्पताल नियो वियो, जिते हू फौत थी विया। फौतियुनि में यूनिस उर्फ गोगी मसीह ऐं ॿिया शामिल। लाश टंडो मोहम्मद खान अस्पताल में पयल। पाकिस्तान की मईशत लाइ सुठी ख़बर। आलमी बैंक पाकिस्तान लाइ $1 अरब कर्ज़ की मंजूरी ॾेई छॾी। आलमी बैंक की पधिराई मूजिब कर्ज़ की रक़म दास्तू हाइड्रो पावर मंसूबे ते ख़र्च थींदी। मंसूबे सां पाकिस्तान में सस्ती बिजली पैदा थी सघंदी। दास्तू हाइड्रो मंसूबो पाकिस्तान लाइ गेम चेंजर साबित थींदो। सलामती काउंसिल में गजा जंगबंदी लाइ अमरीकी तजवीज़ुनि वारो ठहराव मंज़ूर। रूस तरफ़ां ठहराव जो बाइकॉट। हमास पारां सलामती काउंसिल जे ठहराव जो भलीकार। सलामती काउंसिल में अमरीकी ठहराव की हिमायत में 14 वोट पिया। रूस वोटिंग में हिस्सो न वरितो। ठहराव पेश थियण खां पहिरीं अमरीका सलामती काउंसिल के मेंबरनि विच में 6 ॾींहनि ताईं ॻाल्हियूं जारी रहियूं। सलामती काउंसिल मार्च में भी गजा में फौरी जंगबंदी जो मुतालबो कयो हो। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू सां अमरीकी पॾेही वज़ीर एंटनी ब्लिंकन की मुलाकात। जंग खां पोइ गजा मंसूबे बाबति ॻाल्हियूं। अमरीकी पॾेही वज़ीर गजा जंग के ख़ते में पखड़जण खां बचण की अहमियत ते ज़ोर ॾिनो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ अॼु वफ़ाक़ी काबीना जो इजलास तलब करे वरितो। ईंदड़ मामले बजट ऐं मुख़्तलिफ़ मामलनि ते वीचारियो वेंदो। काबीना इजलास में ECC जे फ़ैसिलनि की मंजूरी ॾिनी वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पंहिंजे चीन के दौरे बाबति काबीना मेंबर्स के एतमाद में भी वठंदो। हलंदड़ माली साल जे इक़्तिसादी सर्वे अॼु शाम पेश कई वेंदी। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब इक़्तिसादी सर्वे पेश कंदो। नव में भञ केस में पेश न थियण ते PTI अॻवान उमर अयूब की ज़मानत वारी दरख़्वास्त ख़ारिज। सरगोदा की दहशतगर्दी टोड़ अदालत पेश न थियण ते उमर अयूब की ज़मानत वारी दरख़्वास्त ख़ारिज कई। ICC T20 वर्ल्ड कप जा दिलचस्प मुकाबला जारी। भारत का मैच हाराईंदड़ क़ौमी टीम अॼु कैनेडा ख़िलाफ़ ज़ोर आज़माईंदी। T20 वर्ल्ड कप की 22 मैच में पाकिस्तान और कैनेडा जो टीमूं न्यूयॉर्क के निसाव काउंटी इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम में मुहादो अटकाईंदियूं। पाकिस्तानी वक्त मूजिब मैच शाम 7:30 वगे शुरू थींदी। अॼोको मैच हाराइण की सूरत में पाकिस्तान सुपर 8 मरहले का बाहर थी वेंदो। लखवाणी भरसा गोठ अब्दुल समद बेजरानी में औरत मुड़स हथां काढ़े इल्ज़ाम हेठ कतल। जवाबदार रियाज़ शेख पंहिंजी घरवारी सभाई के पिस्टल जा फायर करे कतल करे छॾियो। पूसड़ी लग घर में नारी जो लाश हथ। गोठ फुलन खान बालादी के कोली बिरादरी के घर में गुडी ठाकुर जो लाश हथ आयो। पुलिस वाक़े वारे हंध पहुंची नारी जो लाश खणाए अस्पताल पहुंचायो। पुलिस जो चवणु है त नारी जे लाश जो पोस्टमार्टम कराए वेंदो। वधीक जांच कई पई वञे। कड़ियोघव में गुलारजी मुख रोड क्रॉस कंदड़ पोरित कार जे टक्कर में फौत। हादसे में राहोकी वासी दारशी कोहली फौत थियो। लाश अस्पताल मुंतकिल। गढ़ी असन वेझो अणॼातल हथियारबंद ज़मींदार के अगवा करे विया। गोठ प्यारो खोसो में हथियारबंद औताक ते सुतल बहराम खोसो के अगवा करे विया। पुलिस ज़मींदार जे अगवा बाबति लाइल्मी ज़ाहिर करे छॾी।